काश्मीरात उरी हांगासरल्या लष्करी लावणीचेर दहशतवाद्यांकडल्यान हल्लो जालो तातूंत भारताचे 18 जवान शहीद जाले। ह्या हल्ल्याचो निषेध करपाक सोमारा सांजे वेळार म्हापशेचे जागृत नागरिक एकठांय आयिल्ले। आयड्रिक्सकुवा खातीर म्हापशेच्यान गौतम शिरोडकार। जय जवान जय किसान, जय जवान जय किसान, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, पाकिस्तान नहीं होगा, पाकिस्तान नहीं होगा। भारत माता की जय, बोलो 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 भारत माता की जय। हल्ला करो पाकिस्तान पर हल्ला करा, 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 पाकिस्तान पर हल्ला करा। पाकिस्तान मुर्दाबाद, जय जय, पाकिस्तान मुर्दाबाद, मातरम, भारत माता की जय, पाकिस्तान मुर्दाबाद मुर्दाबाद। पाकिस्तान मुर्दाबाद। आम्ही मागणी करूया आज म्हापशेकार म्हणून आमच्या म्हापशेकार नेत्याकडे मागणी करूया की खूप झाले जाता तितले बेगीन वचून पाकिस्तानाचे तळाचे म्हणजे आतंकवादी तळ आसात साधारण 200 आतंकवादी रेडी जाल्ले आसात इंडियन घुसपा खातीर आणि त्याच्या भायर त्यांचे बाकीचे स्लीपर सेल्स आसात तांकां सगळ्यांक विध्वंसक करून उडोवपा खातीर जाता तितले बेगीन त्यांनी डायरेक्शन दिवपाक जाय। हांव तुमच्या कडेन इतलेच मागणी करता की येणाऱ्या काळात जे ISISचे लोक समान इंडियन वसाहतींत आसात आमी तेंचो निषेध करूंक जाय। हे फक्त तेंच्यांनी झळ दिल्ली आसा। खरे अर्थान खरे आतंकवादी इंडियन आसात, देशान आसात, गोंयान आसात, आमी तेंचे फाटल्यान लागूंक जाय। किती वर्ष आपण पाकिस्तान विरुद्ध घोषणा देणार, किती वर्ष या सरकारला हरामखोर म्हणणार, किती वर्ष जे जे सरकार येते जबाबदारीने काम करत नाही। एवढे देशात पुरुष पंतप्रधान झाले पण एकाही पुरुषात हिंमत झाली नाही की पाकिस्तानवर हल्ला करण्याची। मात्र या देशात एक स्त्री पंतप्रधान झाली, ती इंदिरा गांधी, ज्या बाईनं 2 वेळा पाकिस्तानला धडा शिकवला। अशी बाई आपल्या देशाला परत पंतप्रधान पाहिजे। आम्ही मोठे गर्वान सांगता महाभारत रामायण हांगा घडले, पण सध्या जे कितें घडटा ते आमच्याकडे त्याचो काय प्रतिकार जायना जाल्यार आमच्या सरकार ह्या देशातल्या राज्यकर्त्यांक जागे करपाक आणि ज्या पाकिस्तानाच्या नेटार हे आतंकवादी आमच्या देशात धुमाकूळ घालतात त्याचो निषेध आमी करूया। भारत माता की जय।